छत्तीसगढ़ संगवारी हो, सुप्रभात। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज के ब्लॉग में वही सुबह के 8:30 बजे के आसपास चालू करत हों संगवारी हो। अउ आज हरे फरहर, मतलब कल रहिस हे तीजा उपास, तो आज सब फरहर करत हे। तो अभी ये दे हूम जग के तैयारी करत हन संगवारी हो। अभी दे रेडी हो गे हूँ, तैयार हो गे हूँ मैं भी, अउ सब कोई हो गे तैयार। अब पूजा रूम में ना तैयारी करत हन हूम दे बर। फरहर करही आज, तो ना ये साइड वाला चाची ह ना फुलेरा बनाथे तीजा के दिन, शंकर भगवान के पूजा करथे, शंकर भगवान अउ पार्वती माता के। तो ना वहीं गे रहे हन कल, तो वहाँ ना पूजा वगैरह करे हन। तो ना आज ना ओकर विसर्जन करबो, तो जाबो संगवारी हो, एला भी पूजा पाठ करके, आरती करके। तो चलो ठीक है संगवारी हो, आप मन ना आगे ब्लॉग में बने रहो। आज के ब्लॉग मज़ेदार रही संगवारी हो, तो आप मन ना आगे ब्लॉग में बने रहो, अच्छा अच्छा देखे मिलही। तो ये दे का का करत हे तेला आप मन ला देखाथों संगवारी हो। दीदी ह भजिया बनात हे, यही मन बर, जे मन उपास नहीं हे ते मन, हमन तो उपास हन ना दीदी। हाँ। अभी यही करबो पूजा पाठ, तहन खाबो। भजिया बनात हे भैया मन बर। ए दे संगवारी हो, ए दे, एला लायल नहीं भाई हे मैं ब्लॉग में, नहीं लाओं ना, काबर कि ही कथे ना ब्लॉग में मत लाए कर मोला कहिके, त बड़ दिन हो गे, तीजा है ना, त तीजा के दिन पति मन ला लाना चाहिए कहिके ला देथों एक दिन। वैसे हमन ससुराल में मनात हन तीजा, अउ ओला ना मैं बताए रहे हों ना, आगे वाला ब्लॉग में देखाबो कि का कारण है, तेकर कारण हमन इहाँ मनात हन सब कोई, ओला ना हमन आगे वाला ब्लॉग में देखाबो। ए दे, बड़ दिन बाद लात हों। यहाँ दे कैसे दिखत हे, यहाँ दे। चला, यहाँ दे, चला। यहाँ दे। चला ना। पतलू दुबलू हो गे इसका जी। बड़ दिन बाद ए दे ब्लॉग में लात हों त। अरे दे मन हा। से जम गए। ए संगवारी हो, एदे कर गणेश भगवान मढ़ाबो हमन ह, लाइट वगैरह फिट कर दे भैया ह, एदे चलत हे टीवी ह। अउ एदे निखिल हे, एला मैं पढ़ाहूँ मैं ह। पढ़ाहूँ नहीं निखिल? बता, कौन से क्लास में पढ़ाहूँ? मुँह छुपात हे, अउ भगात हे। अरे तो हे, अरे कैसे दे? बड़े दीदी भी तैयार हो गए। बोल ना। ए, तैयार हो गए। दिखा ये हरा वाला साड़ी पहने मस्त दिखत झकाक ले। कैसे मस्त दिखत है। हाँ, ये दीदी के भाषा झकाक ले। अउ दीदी ला हमन भजिया बनाए बर टेका दे हन, भजिया बनात हे। ये दे। अब देबो नाश्ता। ए दीदी, अरे साइड वाला चाचा यहाँ खड़े है, दीदी है। यही मतलब वही ना फुलेरा वाला ना बनाहन शंकर भगवान अउ पार्वती, तो आज ना विसर्जन करे बर जाबो। त एदे अभी बुलाए ला है दीदी, अब निकलबो हमन ह। कैसे दीदी? हाँ। चलो, चलो। सब झन पूजा करबो। वाह। तालाब जाबो कि पता नहीं। ए उपास है का हमर देवर है? लागथे तो। बता, बता। ले। गोठियाया। यहाँ देखा छाता थे। यहाँ ये। अब पीछे भी गए यार, क्लास। पता है। ये छोटी ले ही ना, तीन लाने रहे। कहाँ जाएंगे अभी? वो देख, चाची है। कहाँ जाएंगे अभी? तालाब जाएंगे। मंदिर जाएंगे। हाँ, अब पीहू, चल ना पीहू, ये देख, कूक साथ खेल। जय। तालाब जाएंगे बोलते हैं। भगवान की जय। जय। चल। हाँ, बना ले। सब कोई। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। ए दीदी, तोर मोबाइल चालू करने के, रुको। ये वाला लो, रुक। चालू करो, भजन चालू करो। हाँ। बुआ, ले धीरे धीरे चलो। पीछे से ही आँख पकड़हू बोला, तो सीधा रही भगवान। हाँ, पीछे से ही आँख चलो। चलो, चलो। पारी है सब। श्री शिवाय। बोल बम का नारा है, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। सारी समस्या का हल, एक लोटा जल का नारा है, बाबा एक सहारा है। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। ले ना, कहो ना, हर हर महादेव, हर हर महादेव। बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। हर हर महादेव। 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 मोर दारी पीछू हो गए सब। नहीं, वो है, दही नहीं खाता। आगू डाल दे दीदी, आगू डाल। फोटो भी खींचूंगा। नहीं। आगे। हाँ, एकन एकन चेंज करत जा। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा। हाय करत आवेला। हर हर महादेव बोला था। हर हर महादेव। हर हर महादेव। रानी के बच्चे। हाँ, ले अब ते तरिया कर ले, आ तहाँ रानी है, यहाँ करबो ही। हाँ, हाँ। ले नहीं, हर हर महादेव का ना। हर हर महादेव। उल्टा हुआ था। बाबा एक सहारा है। बाबा एक सहारा है। हाँ, ले, ले, कर ले। पूजा करो। ले, आगे रह। दीदी पहली। दीदी पहली। हर हर महादेव, हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। जय। हर हर महादेव। हर हर महादेव। सामने जाएंगे। हाँ, जात। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। हे भगवान, भोलेनाथ बाबा। हाँ, बोल दे, बता, कहाँ आई है? आहा। कहाँ आई है, बता, कहाँ आई है? हाँ। शुभम। हर हर महादेव। हर हर महादेव। वीडियो है। हर हर महादेव कर। जम जम से कहो ना, एनर्जी डाउन हो गे लगथे। एनर्जी डाउन हो गे लगथे दादी। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। श्री शिवाय नमः शिवाय, श्री शिवाय नमः शिवाय, श्री शिवाय नमः शिवाय, श्री शिवाय नमः शिवाय। हाय बोलो, वीडियो बनाते। अभी बइठत हे भैया मन खाए बर। 4 घंटा बनेगा। अभी फरहर करत हो का तुमन ह? आई? हाँ, बचे खुचे ले। अभी फरहर करत हे मन 3 बजे। हाँ, वीडियो बनत हे। दे दीदी परसत हे भैया ला। ए दीदी हा। वीडियो म आत हस कथों। भैया फरहर करत अभी। बचे खुचे ल खात हन कथे। यो दे गणेश भगवान। नहीं। ए हरे हमर गणेश भगवान। बड़ेक जन हे ना वासु? ना? बड़ेक जन हे ना, ये दे। पूजा करबो तहन फिर निकालबो तो पाए तेला। ये मुसवा छोटे से। का रे? अउ का धरे? लड्डू धरे नहीं? लड्डू धरे ना? छोटू? छोटू? बनारसी ज्यादा एकदम करकराती है, लेकिन अच्छा दिखते। हाँ, करकराथे। हाँ, तो सब वीडियो बना सकते हैं। तो साड़ी वाला बात चलत हे, तुमन वीडियो में नहीं गोठियाव, तो अभी चुप्पे से अब बनात रहे हूँ मैं वीडियो। मोबाइल आथे ना, तान चुप हो जाते। ले चल। हो, ये दे पूजा के तैयारी कर डले। ये दे अभी महाराज आने वाले हैं, कुछ टाइम बाद आ जाही महाराज ह। सब ये करत हन, ये दे, ये दे हमर गणपति बप्पा ह। अब करबो यहीं पास रखे हन, लाइट भी लगा, रात में अच्छा जलही लाइट ह। अभी दे दीदी ह आगे, अब बिचारी लथर गे। उंघासी लागत अभी। वाह दे, बड़ सुतेस तभो ले उंघासी लागत हे, बड़ सुतिस तभो ले उंघासी लागतेच हे। अब महाराज के देरी हे, फिर पूजा पाठ चालू। अरे यार, हाँ, का रे, का रे जी? का रे बताबे? ये देख लिखा हे। सामने। पूछथों एला। अउ डेमन आहे। डेमन आ गे, अब पूरा ठीक हो गे डेमन हा। मस्त। 2-3 घंटा के वीडियो बनाबे आज तो ते। हाँ, का के हस? लगथे आज 4-5 घंटा के बनही तइसे। कतना रुपया के पड़िस ये? 250। 250 के नो हरे, ते उल्लू बनात हते हैं। कतना के? उल्लू उल्लू का बनाबे? त कतना के हरे? गधी उल्लू बना। मंगलम भगवान विष्णु मंगलम, मंगलम गरुड़ध्वजम, मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनुं हरि ओम सुविता नारायणी नमस्तुते नमो नमः। सर्वदेवता सर्वं दीपं सुविताभ्यो अग्नि दीपं सुविताभ्यो चतुर्भुजम आत्मदेवताभ्यो नमस्तुते नमो नमः। खोज दीजिए कदली फल में ऐसे, और थोड़ा सा जल और छोटे से, अब आगी ला दो बेटी। आगी ला। ओम सर्वदेवता सर्वं दीपं स्मृताभ्यो अग्ने दीपं स्मृताभ्यो वनस्पति यमादिमदेवताभ्यो नमस्ते नमो नमः। ओम हरि ओम सर्वदेवता शांति, पृथ्वी देवता शांति। ले बेटी, वो खोलो कपड़ा ला, भगवान के कपड़ा ला खोल दीजिए। प्रेम से बोलिए गजानन स्वामी की जय। ओम हरि ओम ब्राह्मण यादव देव, ए तरफ। थोड़ा सा। हाँ, मोर तरफ। ओम हरि ओम सर्वदेवता सर्वं दीपं स्मृता ब्राह्मणं यादव देवताभ्यो नमस्ते नमो नमः। ठीक है भैया। हाँ। ओम हरि ओम सर्वदेवता, खड़े रहो। बस जल से स्नान, गंगा जल से स्नान, मंत्रस के साथ स्नान। ओम हरि ओम या पवित्रोऽहं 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 गंगा जमुना च गोदावरी, उंगली नीचे डुबो। हाँ, चंदन वाला एला लगा अच्छा से, टीका लगना चाहिए। हाँ, हाँ, चंदन लगना चाहिए, टीका होना चाहिए कि भगवान की पूजा हो। ओम हरि ओम अग्नि देवताभ्यो भद्रा काली देवता शांत कृता दोहम भव। सर्वदेवता सर्वं दीपं सदा दुर्गाभ्यो देवता ब्राह्मण यादव देवताभ्यो नमस्ते नमो नमः। भद्रा काली देवता शांत कृता दोहम भव। ओकर हाथ लपेट दे। येन बद्धो बलिराजा तमिन्दो हवि। जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देख, कोढ़ी को काया, बाझन को पुत्र देख, निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देख, कोढ़ी को काया, बाझन को भगवान की जय। ओम हरि ओम सर्वदेवता ब्राह्मण देवता नमस्ते नमो नमः। सर्वदेवता दीपं देवता गणपति दीपं लंबोदर देवताभ्यो नमस्ते नमो नमः। गमछा ला तोर ऊपर रख ले बेटी, गमछा निकाल ले अउ तीन भांवर घूम जाबे अउ कपूर ला घलो जला ले। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। हर हर महादेव। प्रेम से बोलिए गजानन स्वामी की जय। ले बेटा, आरती तुमन ले लो, तान आरती गुड़िया दे दे, नहीं माता जी दे दीजिए, आप बैठ जाइए। हाँ, हाँ।